Welcome back to another vlog. और भाई, आज होने वाली है काइट फाइटिंग। तो भाई, यहाँ पे बाबूड़े की पतंग ऑलरेडी लंबी हो चुकी है। देखो, ये रहा इसका चरखा। और भाई, बाबूड़े की पतंग देखो, दिखा दूँ आपको पतंग। भाई साहब, इसने भाई बहुत लंबी कर रखी है। वो देखो, वो रही पतंग इसकी, दिख भी नहीं रही यार आसमान में। पन्नी की पतंग देखो, वो रही। छेड़छाड़ मत करना मंजे से। और भाई, ये अभी लंबी देगा हमारा रहमान डकैत। हाँ भाई रहमान, इस बार लंबी दे देगा ना? दूसरी पतंग ले ले, दूसरी पतंग ले ले, दूसरी। ये नहीं उड़ रही तो अपने पास बहुत पतंग पड़ी है। आपको पतंग दिखाता हूँ भाई। ये देखो डोरेमोन की, ये दो कागज़ की पतंग है, एक ये पन्नी की पड़ी, मतलब टोटल तीन पन्नी की है, दो कागज़ की है। अबे जल्दी लंबी कर। क्या दूसरी पतंग ले रहा है? तो जल्दी ले भाई। देखो उसकी पतंग कितनी लंबी हो चुकी है। पतंग पकड़ू? तो भाइयों, मैं ही पतंग उड़ाने जा रहा हूँ। देखो, ओ भाई साहब, इसने देखो कितना सारा गुच्छा कर रखा है भाई। लंबी दो। भाई, इसने देखो कितना सारा गुच्छा कर रखा है। उधर भी देखो। अरे, वो उलझ गया। अरे, ऐसे थोड़ी। अरे, सुलझा इसको। ये देखो भाई साहब, इसने इतना सारा सद्दा उलझा दिया है। पतंग भाई बहुत लंबी है यार, बहुत ज़्यादा लंबी कर दिया। पतंग दिख भी नहीं रही कैमरे में। रहने दे, रहने दे, लंबी कर, लंबी कर, बहुत, अब नहीं उलझेगा। सुलझ गया, सुलझ गया। ऊपर भी देख ले, पतंग को भी देख ले। पतंग दिख भी रही है क्या तेरे को? तो भाई, वहाँ पे रहमान ने पतंग लंबी कर दी है, कर रहा है मतलब। ओ भाई, इस बार तो चरखे से उड़ा रहा है यार। क्या पता, क्या पता पतंग काट दे इस बार यार रहमान, बाबूड़े की। लंबी कर, लंबी कर भाई, लंबी कर। मोटू पतलू उड़ा रही है। घूमर पतंग है तो घूमर क्यों लिया? इतनी सारी पतंगें पड़ी है अपने पास, दूसरी उड़ा लेता। तो सीधा सीधा बोला, तेरे को उड़ानी नहीं आ रही, पतंग ही नहीं उड़ाई है तेरे को। सारी पतंग कैसे घुमा रही है? इतनी सारी प्यारी प्यारी पतंग है यार। जल्दी लेके आ फटाफट। उसकी पतंग बहुत लंबी हो रखी है, वो दिख भी नहीं रही। देखो, मैं दिखाता हूँ एक बार जूम करके यार। वो हो रही उसकी पतंग भाई, ये रही पतंग। ये देखो बाबूड़ा, जो कि पतंग उतारने में लगा हुआ है, क्योंकि बहुत ज़्यादा लंबी हो चुकी है। और ये है ना, रहमान सद्दे में से खींच सकता है, तो इसलिए क्या है कि थोड़ा सा उतार रहा है पतंग को। अब देखो, पतंग उड़ाता ही है, तो इस बार उड़ती है, नहीं उड़ती। अबे जल्दी लंबी कर। ओ देखो, खेंच देखो भाई साहब, बाबूड़े की गजब खेंच कर रहा भाई। ओए बंदर, तो पकड़ो, पकड़ो जल्दी से। तो भाइयों, पतंग पकड़ ली है मैंने। ये देखो, वो जा रही पतंग। पतंग कहाँ है? वो रही। और ये रहे मेरे हाथ में उसकी डोर। ये देखो, मेरे को लगा टूटी हुई है। अबे लंबी कर दिया ये, जल्दी आ, जल्दी आ। ये काट देगा सद्दे में से। मैं कैमरा पकड़ूं, पतंग पकड़ूं? भाई, बहुत लंबी पतंग है यार। ओए, फंसाना मत रे। वो रहमान लंबी कर दिया भाई। जल्दी उतार, जल्दी उतार, काट इसकी, फिर से काट। एक बार तो कटवा चुका ही है। खेंच देखो भाई बाबूड़े की एक बार। एक नंबर खेंच है। और पतंग ये लंबी कर रहा है। अबे तेरे से लंबी नहीं हो रही कि पतंग? पतंग ही नहीं उड़ रही इससे। हो गई, हो गई, हो गई, पतंग लंबी कर रहा है। उड़ा दी, उड़ा दी, उड़ा दी। अबे क्या हुआ? लंबी कर, लंबी कर, जल्दी लंबी कर। मेरे को लगता है वो चरखा भी खाली कर देगा आज। पूरा मंजा बर्बाद कर दिया इसने पतंग कटवा के पिछले वाले में। नया चरखा लाना पड़ेगा भाई। इस बार कौन सा चरखा लाऊं बता? इस बार मेरे को ले चलना, मैं ले आऊंगा। अच्छा चल ठीक है, चल चलना। कब चले बता? हाँ, क्या हो गया? चरखी बांधू? अरे लड़ा ले, चरखे से लड़ा ले। रहने दे। आजा, आजा, तू आजा। चरखे से ही लड़ा ले तू, लेकिन काट दे पतंग। पिछली बार तो क्या है, बहाना बना ली कि सद्दे में से गई है। अरे लड़ा ले, लड़ा ले। चल थोड़ी सी लंबी दे, लंबी दे, लंबी दे। लंबी दे। अबे लंबी दे, इतने में कैसे लड़ा रहा है? लंबी तो कर भाई, क्या घर में लड़ाएगा? ये घर में लड़ाएगा, घर में लूटना चाहता है ये। देखो उससे भाई चरखी नहीं संभल रही। अबे बहुत छोटी कर लिया, थोड़ी लंबी तो कर बाबूड़े। अरे नहीं नहीं, अरे लड़ा मत अभी, अभी रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। हाँ, अब थोड़ी लंबी तो करो यार, बहुत छोटी छोटी है यार। थोड़ी लंबी कर, थोड़ी लंबी कर। बाबूड़े, तू इतना काला कैसे आ रहा है? अच्छा, काला हो गया, सॉरी सॉरी। पहले गोरा था, क्रिकेट खेल खेल के काला हो गया ये। अरे बहुत लंबी कर दिया। अब देखो भाई, काइट फाइटिंग होने वाली, क्रेजी वाली। ये देखो, अरे कहाँ लड़ा रहे तुम? ओ भाई लड़गी, बच गए, बच गए, बच गए, बच गए, बाल बाल बच गए। अबे क्या सद्दे में मत लड़ाओ। अरे क्या कर रहे हो तुम? ये देखो फिर से उतार लिया, ये फिर से उतार लिया। तो यार सद्दे में जाएगी तो समझते नहीं। इसको उड़ाना नहीं आता क्या रे? उलझा क्या रहा है, तेरे को उड़ानी नहीं आ रही पतंग? तोड़ दे, मैंने तोड़ दे। तोड़ दे तू। ये देखो, इसको तोड़नी भी नहीं आ रही, दांत से तोड़ रहा है ये पतंग। पतंग। ये आपस में लड़ रही है। अरे पतंग लड़ाओ, आपस में मत लड़ो। अरे क्या हुआ रहमान, तेरे से लंबी नहीं हो रही कि पतंग ये? ओ भाई साहब, मंजा उलझा दिया इसने। तेरे को पता है, तूने 5 रुपए का मंजा उलझा दिया। इसको देखो ना, तो ये बीच बीच में आ रहा है। दिखा, दिखा। और ओ भाई, पतंग मंजा उलझा दिया। इधर लड़ा लो, लड़ा लो, लड़ाओ भाई, लड़ाओ। कौन किसी का हारता है, देखते हैं भाई। लड़गी, लड़गी। आ ले, वो कटवा लिया। सद्दे में से गई। अरे तुम को बोल रहा हूँ, 10 बार बोल दिया, सद्दे में से। यहाँ से कटवा लिया। अरे यार, बहुत लंबी काट दी इसने। पतंग भी गई, मंजा भी गया। बदला भी ले लिया। काय का बदला ले लिया तू? मंजे में लड़ा था ना, डरपोक बिल्ली है तू। ये मेरी सद्दे में से काटा था। तो भाई, तो इस बार क्या बात हुई थी कि मंजे में से काटना है? हाँ भाई, कटवा लिए? सद्दे में से काट दी भाई, छोटन ने इस बार। अरे यार रहमान यार, तू सद्दे में से काटता है, मंजे में से नहीं काट सकता। हाँ देखो भाई, काला हो चुका। ये भाई, ऐसे कैसे काला हो गया ये? अभी क्या है, बारिश हो रही है ना, इसलिए पूरी छत गीली हो रखी है और मंजा भाई गीला होने के कारण इसका रंग छूट गया। और पतंग देखो इसकी, इतनी पतंग लंबी हो चुकी है। एक काम करना, एक काम करना, सद्दा पूरा मत समेटना, एक काम, यहाँ तोड़ के और मंजे में समेट देना। ये गांठ बांध दे। मैं पूरी लंबी दे दूंगा मेरी। इसका भाई हाथ, एक और उड़ा देने। इसका हाथ देख। हाँ। एक और उड़ा है क्या? देखो बताता हूँ अभी, रुक जा। मैं चरखी ला दे यार। तेरा चरखा देख, खाली हो चुका है। दिखा, हो गया खत्म। इतना सा ही मंजा बचा है भाई साहब। पतंग उड़ानी आती है, नहीं आ जाते खाना। कौन तू? कटवा लिया वो, इसलिए गुस्सा हो रहा है वो। मेरे भी सद्दे में से काटा। तो दोस्तों, आज की वीडियो में बस इतना ही। और कैसी लगी इसकी काइट फाइटिंग, कमेंट में ज़रूर बताना। फिर मिलते हैं एक नई वीडियो के साथ, जब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम। और भाई ये देखो, फिर से एक नई पतंग उड़ाने जा रहा है बाबूड़ा। अच्छा, ये देखते कब कटती है, नहीं कटती। ठीक है, बाय।